करो देवी शारदा रे। माया गवरी रो पुत्र गणेश। हाँ, कलकंते जागो देवी कालका रे। माया सालासर जागो हनुमान। हाँ, स्वरूपरा जागी माता बिरमाणी रे। माया सिवरण कर जो सहाय। हाँ, स्वरूपरा जागी माता बिरमाणी रे। माया सिवरण कर जो सहाय। हाँ, लादू भगतां री गावां वारता रे। माया सुणो रे ध्यान लगाए। हाँ, बांबू जाटां गोबर चोरे। माया सुणो रे ध्यान लगाए। हाँ, गावे नापासर सूं बामण आवियो रे। माया रामेसर बीरो नाम। हाँ भाई, गावे नापासर सूं बामण आवे रे। माया गाम सरोवर रे माय। जय हो। हाँ, बांबू जाटां ने बतलाविया रे। माया सुबे घड़िया रे वो माय। हाँ, ओ तो मिंदर किसी देवी गोरे। जाटां साची रे बात बताए। हाँ, शीतल में धोकी देवी कालका रे। माया स्वरूपरा की बिरमाणी माए। हाँ, मैं सेवा कुण साजे रे? जाटां साची रे बात बताए। हाँ, जात रो बांबी लालर गोतर में रे। माया लादू भगत बीरो नावे। हाँ, आज सूं बिरमाणी की सेवा करसी। सिंह बेटो पीरामण रो रे माया। लादू भगतां मों कोंची लाए। हाँ, किसो धणी कोंची लावसी रे भाया, किसे धणिया ने कोंची दे। हाँ, बाबू जाट खेर तो कोंची लावसी भाया, खेरते बाबू ने कोंची दे। हाँ, धीमी मदरी चाल खेर तो चालियो रे भाया, जावे लादू के पास। हाँ, छळ कर कोंची जाटां लेवली भाया, दीनी बामण ने भोळाए। हाँ, मिंदरगी करली जाटां पोताई रे भाया, माए रे होम रचाए। हाँ, मिंदरगी रे करली जाटां सफाई रे भाया, गुगळ होम रचाए। जियो भाई जियो। ए भेरू बाबा। हाँ, आरती की टेम पाछी होगी भाया, लादू जावे मिंदर हो माए। हाँ, जाए चौधरियां सूं कोंची मांग ले, कोंची रे पाछी हो दे। हाँ भाई, आज सूं बिरमाणी की सेवा करसी बेटो पीरामण को रे लादू। माताजी को बाटे से को बाटे। हाँ भाई, आज सूं बिरमाणी की सेवा करसी बेटो पीरामण को रे भाया। अबे कोंची मिले थाने ना। बोलो श्री बिरमाणी मैया की जय हो। भेरूनाथ की जय हो। हेलो, कह सुरसत सिवरा देवी शारदा, गौरी पुत्र गणेश मनावा। मनावा भाई। कलकत्ते जागो देवी कालका, सालासर जागो हनुमान। सरूपरा जागो माता बिरमाणी, सिवरण करो सारी। एक समय की बात, साल पांचे के मांय एक नापासर गांव बामण आयो, सरूपरे गांव। ब्राह्मण आयो, बिंगो नाम हो रामेश्वर। जणा बण आर परो अर गांव में कियो के माताजी को मिंदर है, अर केंगो है भाई, किसी माताजी को है? जणा सरूपरे गांव का जाट के बिरमाणी माता को है। तो इमें सेवा कुण साजे रे भाई? के जात रो बांबी लालर, गोत्र लादू भगत बिंगो नाम। जणा के अच्छा, आ ब्रह्माणी अर हूँ ब्राह्मण, जोड़ तो आवणो बैठे, पण ब्रह्माणी की मिंदर के मांय सेवा मेघवाळ करे जणा तो बात तो काम की कोनी। जणा बां जाटां ने के एक तो बात म्हारी सामलो जाटां, थे भी लादू भगतां कनूं कूंची लो। के पछे? पछे बळे कांई है, आज सूं ही बिरमाणी की सेवा करसी बेटो बिरामण को, माताजी को बड़सी मान। आ बिरमाणी है, अठे बिरामण ही कर सके, ब्रह्मा का पुत्र सेवा। तो दादा थारो हुकम। के हुकम होई, 1000 चाबी ले लो। जणे के दादा चाबी लाई कुण? किसो धणी कूंची लावसी, किसे जाट ने लादू भगत कूंची दई बो। जणा खेरते नाम को चौधरी जाट। के जाट खेरतो चाबी लावसी, खेरते बाबू ने कूंची दई। के कियां दई? के 10-10 हांडिया राखे, के दई झोकरो, एक माताजी नाम रो नारेळ बधा रा ओळाव काढ चाबी लियो। जणा के धीमी मती चाल खेरता राम जी चालिया, जावे लादू भगतां के पास। अरे छळ कर कूंची लेवली दीनी बामण ने भोळाई। अब बामण तो गांव ने हगळां ने तंग करिया तो एड़ा करिया। उणने जाटां ने बा बात कह दी के थे बामण कनूं सेवा कराओ, मेघवाळ कनूं मत कराओ। अबे ले जार चाबी भोळार के हवन सामग्री लाओ, खोपरा लाओ, घी लाओ, मिंदर की करा होमायत। जणे के मिंदर की कर ली जाटां पोथाई, रे मांय दियो गूगळ होम रचाई। पोथाई धोताई कर अर ब्राह्मण दादे सेवा झाली माताजी की। हमें आठ पोर चाबी ने बीती, अर पाछी सेवा की टेम हुई, बी टेम लादू भगत मिंदर जावे, जार खेरते चौधरी ने बतलावे के आज सूं बिरमाणी की सेवा करसी बेटो बिरामण को। बां भगतां ने चाबी बीती मिली। खेरता राम जी ने जार के भाई मिंदर की चाबी सेवा, के आज सूं बिरमाणी की सेवा करसी लादू बेटो बिरामण को नापासर आळो रामेसर। अरे थाने अबे कूंची मिले को। जणा लादू भगत मन में विचार करियो के थे चाबी दो कोनी? के ना, मिंदर की होमायत करोड़ी है, थाने चाबी देवां कोनी। अरे धोक प्रसादी दो, तो भाटो पड़ियो, भाटे माथे दे लो। जणा बठूं दुखी मनूं मां भगवंती ने सिमर परा। अरे लादू भगत मिंदर मूं माताजी के पाछा आवे घरे। घरे आ परा हाथ में गेडियो ले अर धन पशु टोर सिंधगुरु गांव की रोड के माथे सिंधगुरु का ही भेरूजी है, अर भेरूजी को मिंदर है। भेरूजी वे सिंधगुरु का ही है, पण म्हारे गांव री कांकड़ में है। जणा सिंधगुरु गांव की रोड के माथे भेरूजी को मिंदर, बठी बांरो खेत। खेत में रात की टाइम 1 बजे की टेम रात की मां भगवंती बिरमाणी ने याद करे के सदा देवी हाजर आवे, आज कठ गई बिरमाणी मां। ए डोकरी हदा तू हाजर आवे, आज बिरमाणी कठ गई। अब लादू भगत भड़के तो देवी ने मना मार के मां भगवंती पल्लू कोट सडे के स्वरूप आवे, काई बात मड़े दकान। अबार के दादे। आगे तो पीछे देवी बोलिया रे लादो माता बिरमाणी थारे साथ। अरे, अरे। हाँ, जीवणी भुजा में देवी बोलिया रे लादो सीधो मिंदर माहे जाए। सेंदर देवी हाजर बठे होविया रे लादो। बाबू जाटां ने पहर तो बताए। हाँ, दिन लादू लाल दिन माता बिरमाणी रे माया राखी रे बने वाली लाए। जळ वाळी कार कढाए। हाँ, हाँ, ढोल नगारा केरा बाजिया रे भाया, झालर को झणकार। हाँ, मस्तंग कटारो लियो हाथ में रे, लादो जावे मिंदर के माय। बोलो श्री स्वरूप राधा धाम की जय हो। बोलो करणी मैया की जय हो। बोलो बिरबानी माता की जय हो। हाँ, हाँ, आगे आगे लादू भगत चालिया रे भाया, लारे ओ बिरबानी माय। आहा, मैंने गेट का ताला टूट गया रे भाया, हुए रे जय जय होकार। हाँ भाई, मैंने खिड़कियां का ताला टूट गया रे भाया, मिंदर में सिंगडो रे दरजा। बोलो श्री बिरबानी माँ की जय हो। करणी मैया की जय हो। अब कहे, सादा देवी तू सपने आवे, हाजर आवे, आज कठे गई बिरबानी माँ? जणा माँ भगवंती मन में विचार करियो के आज भगतां री भीड़ नहीं जा जणा पण कुण मानी। मिनख हुए तो माता म्हारी करे भेदभाव, देवता का कदी भेदभाव नहीं हुए। अरे माँ, मिनख हुए तो हूँ लड़ाई कर लूँ, पण देवता हूँ लड़ीजे भळे कोनी। जणा के पलूकोट का सिंहासन डोलिया, अरे चढ़िया है बिरबानी माँ, पुआ आवे स्वरूप रा गांव। आगे तो पीछे देवी बोल गया, लादू माता बिरबानी थारे साथ। अरे जीवणी भुजा में देवी बोलिया, लादू सीधो मिंदर में जा। जद तने जाटा फटकार देर काढियो भी मिंदर में जा। सेंधे मुख देवी बोलिया, एकर बाबू जाटा ने शक्ति को परचो बता। तीन बाज काढी, तीसरी बाज रे माई स्वरूप रा गांव आवे, इवाड़ो हुनो छोट, अर गांव आपरा, अर माँ भगवंती की जोत कर, अर घर बैठ अंतर ध्यान धरे। चैत को महीनो, तिथि चांदनी छठ। अबे जोत ध्यान धरे बी टेम काई है, मिंदर के माया ढोल नगारा ऑटोमेटिक घुरण लाग गया। जणा के ढोल नगारा केरा बाजिया, झालर का झणकार। आगे आगे ले कटारो लादू चालिया जावे मिंदर मां। आगे आगे लादू भगत चालिया, लारे है चूड़धारी बिरबानी मां। अबे आगे भगत लारे देवी मिंदर के नेड़ा गया बी टेम मेन खिड़की के तालो जड़ोड़ो। जण कियो मिंदर के ताला जड़िया मां भगवंती, जड़िया तो खिड़कियां के हागे जड़िया। मैं कठे बड़ूं, हुक्म तो तैं दे दियो बना खिड़की के ताला तो जड़ोड़ा है। जणा के मेन खिड़कियां का ताला टूट गया भगता, हुए है जय जयकार, मिंदर के माया सिंगड़ो गरजाए। जणा भगता ने मन में विश्वास हुए है और के तो मिंदर के माया पेड़िया चढ़े के मिंदर का ताला टूटे के बठे जीभ केरो खंड हुए, काई बातां मने धक्का। बार के देवा देखो। हाँ, पेली तो पेड़ी पग धरियो रे लादू, धरती माता ने सलाम। लादो। मनावे रे अपणा गुरुदेव। तीसरी पीढ़ी पग धरियो रे लादो। माता बिरमाणी ने सिला रे। मिंदर का ताला जाट टूट गया रे भाया। हुए बाजे है जय हो। ढोल डेरू केरा बाजिया रे भाया। झालर को झणकार रे। ढाळे गोडी लादू बैठिया रे लादो, मनावे रे बिरमाणी माए। ले कटारो लादू जूझिया रे लादू, भाई गूगल यो मेरे रे। आखा तो फेंकी चारूं खूंट में रे लादो। भगतां ने लिया रे बुलाए। ले तो कटारो भगत बैठिया रे लादो, दीनी रे जीवन उतारे। बोलिए बिरमाणी मैया की जय हो। हाँ भाई, जीभ केरो खंड होवियो रे भाया। गाँव सरूपरा रे माए। हाँ भाई, चौधरियां रो कळजो बठे कांप गयो रे भाया। गाँव सरूपरा रे माए। हाँ, जीभ खंडत बठे होवगी रे भाया। दूजियो चाले धर्म धारे। हाँ, ढोल नगाड़ा केरा बाजिया रे भाया। हुए रे जय जय हो रे। हाँ भाई, दीनी लादू लाल रे दीनी माता बिरमाणी। ए भाया। बाने री लाज राखे। बोलो बिरमाणी मैया की जय हो। भेरूनाथ की जय हो। बोल करणी मैया की जय। बहाना महाराज रा लेवो, बहाना हिंकारा भरे जका ने, बैठी राम सभा ने रे, जुगो जुग जियो थे। अब के पेली पेली पेड़ी पग धरियो लादू, मनावे है धरती माता ने। दूसरी पेड़ी पग धरियो लादू, मनावे है अपणा गुरुदेव। अरे तीसरी पेड़ी पग धरियो लादू, मनावे है ब्रह्माणी माँ। अबे मिंदर की पेड़ी माथे, चौकी माथे पग धरे बी टेम के मिंदर का ताला टूट गया भाया, हुए जय जयकार। ढोल नगारा गेरा बाजिया, झालर का झणकार, डेरुड़ा को पड़े है घमसान। अब के ले कटारो लादू जूझियो, अर गूगल दियो होम रचाई। अब गूगल होम रचाई है बठे, अर ले कटारो लादू बैठी अर मनावे है बिरमाणी माँ, अर आखा ने फेंकी लादू चारूं खूंट में, अर भगता ने दियो संदेशो पहुंचाई। अर ले कटारो लादू जीभ पर धोकियो और दीनी जीभ ने उतार। जीभ केरो खंडे होवियो भाया, गाम सरूपरा के माय। बाबू चौधरिया को कळजो कांपियो, गाम सरूपरा के माय। अर जीभ बठे खंडत होवगी भाया, दूधियो चाले धारम धार। अब दूधिये की थाळिया भरीजण लागी लादू भगता के। जीभ ही जकी सिसकारे हूं बारा आगी। अर सिसकारे हूं बारा आवता ही थाळी के माय। अब एक हिसाब को दूधियो पियो जको माँ भगवती के चरण धो दिया। अबे आखा रो संदेशो, नागौर जिले के माय एक करणी चाडी गांव है। हाँ, करणू चाडी गांव के माय काई है के एक लक्ष्मण नाम जाट चौधरी, माताजी को भगत, कालका की धाम बठे। बी भगत की आलीशान है जकी घूमी, बण मन में सोच करियो के बिल जरूर कोई भगत कष्ट में है। अबे बी टेम गाड्या घोड़ा कम होती। अरे वो भगत काई है बठूं ऊंट माथे सवार ऊपर और सरूपरा धाम। वो भगत आवे है तो बी टेम दूधियो तो चाले धारम धार। अरे बण आवता ही कलश को कुल्लो करायो है, बी टेम वो दूधियो डब रियो है। माँ भगवती को चीरो ओढ़ार लादू भगता ने देवी के देवळी आगे विराजमान कर दिया। अरे बारे माताजी को ज्यों बार आपां अखाड़ो चेतन करियो के हिसाब बानो लगावे है। अरे बार अखाड़ो चेतन करियो। अब गावे बजावे बी टेम चौधरी मन में विचार करियो के माताजी के मिंदर के माय गावे बजावे कुण है भाई, भोपा रा आना के ले मिंदर में। जकी टेम 4 बजे बगावट के टेम ही, अर चौधरी मिंदर में आर देखे, तो आगे लादू भगता के वा रचना रचावड़ी। जण कियो काल चाबी खोसी राज, आमने माथे खंड हो गयो है। खंडी हिसाब हुयो, दूधियो धारम धार बहे, अब उपाव काई है? तो और तो अब काई उपाव है? आ भगता ने पूछां के भाई अठे काई गावणो बजावणो चालू करियो, काई खेल? जण के भाई थारो गांव किसो है? जण गांव तो बतायो, नाम ही बतायो। तो के अठे म्हे थारे बुलाया कोनी है, म्हे मते बुलाया है, म्हाने देवी बुलार लाई है भाई। क्योंकि बामें करामात ही सतो जणा तसूल ऑटोमेटिक घूम गई। जण के एड़ी बात है, तो थे क्यों माताजी ने बदनाम करो? के कियां? के बा खंड कर लियो, जीभ ही पाड़ ली, दूधियूं थाळिया भरी है, बांके मांय मन ठा, मेरे हिसाब तो बांके मांय हंसो है को, उड़ चुक्यो है। पण थे क्यों देवी ने बदनाम करो रे भाई? जणा के रुको चौधरिया रुको, म्हाने घंटो, 2 घंटो, 3 घंटे की टेम तो दो। कोनी काले माताजी आई जावे तो? के आ बळ भेळी है? के हाँ। जण बठे मान्या कोनी तो कह चौधरी सगळा बाहर निकळ गया। अरे बे भोपा गावे रे बजावे, गावे रे बजावे। अबे बारा परार के खेरताराम जी चौधरी, थी चाबी लाया, थी जार मिंदर में देख्यो, लादू भगत खंड कर लियो मिंदर के मांय, जके में फर्क कोनी, अर काम तो गलत कर लियो। जणा गांव रा जाट कहे के चलो भगत खंड कर लियो, तो गांव रे मांय हेलो मरा दो, गाय भैंसा का बाछड़ा हांदणा चुगण दो, अर कोई माई बाई चूल्हे को बास सुणे जगह। के थे आ बात इतनी बड़ी कियां को? के खंडी कर लियो जणा में दूधियो ही हिसाब है, इणमें हंसो थोड़ो ही है। गमी हो गई बड़ा रा कह ज्यूं। जण गमी हो जण क्या करे चूल्हा को जगह। क्या बात है? के हाँ। के तो गांव का जाट गांव में हेलो मरावे, अर के देवी माँ बिरमाणी बठे कालका को रूप ले, अर के चौधरियां ने परचो बतावे, अर के बातां बणे। अबार के दाद है। आहा, गाम रा वो जाटा हेलो मारे ओ। ए जोगमाया सारी बसती रे मां। जय हो, ए मेरू बाबा, ए जोगमाया। आहा, गायां भैंसां रा मेलो भाया बाछड़ा। ए भाया वो चूल्हे वालो बात सुबुजा। आहा, चूल्हे रो बुझावो भाया बात सो। ए भाया वो लादू भगतां ने खंडे हो। आ, एक भगत भाया बोलिया। अरे जाटा वो बामण ने लावो मिंदर मां। आज सरूपरा धाम को परचो लादू भगतां को। गुरु कृपा साउंड, सिंध गुरु ताराचंद जी सोनी रिकॉर्डिंग मास्टर। गुरु कृपा साउंड यूट्यूब चैनल पर मिलेला सरूपरा धाम को परचो लादू भगतां को। आज का जागरण गांव केसर देसर जाटां की पवन धरा पर गोपीराम जी कस्बा के घर मां करणी के मिंदर पर गायक कलाकार धर्माराम जी लालर एंड पार्टी सरूपरा और प्रभुराम जी लालर एंड पार्टी सरूपरा। बोलिए जगदम्बे भवानी की जय हो। आहा, दो मंगावो जाटा पैकेड़ा। भाई, चौधरियां बामण लादू ने देवो माने। ओ भाई जी। आहा, बिंटोरा बार करे पत्थर दो। अरे जाटा रे देवो थे तो धूली रे लगा। यो भाई जी। आहा, बामण की देवी बामण ने बचावे से। जोगमाया लादू री देवी लादू ने बचाए। आहा, चौधरियां रो कळजो कांपियो। भाई जोगमाया गांव सरूपरा रे माए। ए मेरू बाबा, मोड़ी घणी लाया। रामेसर बामण पाछो दौड़ गयो। जोग माया गांव नापासर माए। ए तार जी कने हाथ जोड़ियो चलो। आहा, खैर तावो चौधरी बांटा पगे मेल। जोग माया बोल गयो धोरा में हो जाए। आहा, चौधरिया ओढ़्या दड़ता गोदड़ा। अरे माँ पल्लू वाली डरता ने ताव चढ़ जाए। आज बार बल्ले रो मारे ओ गयो। अरे जोग माया बिरमाणी आया घरे दरबार। आहा, सारा चौधरी भेळा हो गया। आहा, जोग माया ए आवे मिंदर घर माए। बोलिए जगदम्बे भवानी की जय हो। बिरमाणी मैया की जय हो। अब के गांव रा जाटां हेलो मारियो सारी बस्ती रे माय। गायां भैंसां रा मेलो बायां बाछड़ा, चूल्हाड़ो बुझाओ बायां बादसो। अरे चूल्हे रो बुझाओ बायां बादसो, और गांव रो भगत और लादू भगतां ने खंड होय। जणा कई माई बाई मन में विचार करियो के खंड हुयो तो मिंदर के माय हुए, आमने काई। अब बाल्टी ले रे गा के नीचे बैठे तो अवाड़ा के माय आठ पोर पीवर खून चालू करियो, दूध को नाम ना। अबे कियो यार, बात की है? जीता नी है के भोळो स्याणो भगत बोलियो, मारा भगजाल दई। के भाई, एक बात तो आ है के नापासरूं एक बामण आवड़ा है, ई बिरमाणी की सेवा करण। पण को दादा हदा तो थे, टीको काढ़ टेम हुयो, आज आया कियां कोनी, बात की है? के दादो तो है तो आवड़ा अठी है। के बाने बुलार लाओ मिंदर में। अर पछे दो मंगावा पैंकड़ा भैंसाला। एक पैंकड़ा वही महाराज ने बांधा, एक वही लादू भगत ने बांधा। पछे मंगावा डेरिया बार के रे पत्थरा भिंटोरो। पछे जाटां चौधरियां थारे हाथ उथळी लगाया। अगर थारी बामण की देवी हुई जणी बामण ने बचा लई, अरे लादू की देवी जणी लादू ने बचा लई। जिताणी नामेश्वर महाराज तो आ गया। कियो दादा, आ बात है, देख लो। जणा नामेश्वर महाराज के, आ लो थारी चाबी, मने तो ई बिरमाणी की जरूरत कोनी सेवा की। मेरे लिए नापासर में टींगर छोटा है, पापा पापा करता ही रहे जी। कियां के इंग तो जीभ बाड़ूड़ी है, बाड़े तो ही चले। अन तो जीभ ही बाड़ ली, तो बड़ी जी। मेरे टींगर छोटा है, मने जरूरत कोनी थारे माता जी की। जणा के रामेश्वर बामण पाछो दौड़ गयो भाया, रातों रात गांव नापासर में। अर खेरता चौधरी बांटा पग में लिया, लुक्या धोरां में जाय के माँ भगवंती म्हारी तो भूल होगी, भांत पण बामण खराब कर दिया। अर चौधरी ने ताव चढ़ गयो डरता ने, थर थर कांपण लाग गया के हे माँ भगवंती, मैं भूल घणी कर ली, अर अब म्हाने पाछे रास्ता घाल। जणा बठे के लादू भगत मिंदर के माया चौधरी हगळा मिंदर में भेळा हुया है। अर के हे माँ भगवंती, मैं तो धूड़ खाणी कर ली, पण सिंथल गांव के माया म्हामें बिताई बा मत बिताई, बठे बांबू झाड़ा को खपर भर लियो, एक किलार नहीं छोड़िया। इसो काम मत करी, मैं तो धूड़ खाणी कर ली बामण के कहवणे। अबे माँ भगवंती, तू भगत ने पाछो संजीवन कर और म्हाने वरदान दे। बी टेम के तो पाछी 7:15 बजे की टेम काश्यप जी को सूत हो गया के लादू भगत के पाछी जीभ आवे अर भावो बिरमाणी हाजिर हुवे के बाता मने तक। सूं जीव पाछे आगे रे भाया। हुवे रे जय जय होकार। ओ भाई, सारा चौधरी भेळा होया रे भाया। आवे मिंदर के हो माय। ओ भाई, लादू भगत सुबे बोलजो रे भाया, सरू परो सुर बसाए। ओ भाई, मिंदर घेर जो जाटा पूठ में रे जाटा, बाते बाता रोड़े के। ओ भाई, मिंदर के आगे कोनी बसणो रे जाटा, खप्पर भर काली माए। ओ भाई, दे वरदान लादू तेजे बोलिया रे लादू। हुवे रे जय जय होकार। ओ भाई, सोने चांदी रा छतर जाड़िया रे जाटा, नारेळा रोटी घेरे चढ़ाए। हाँ भाई, दिन लादू लाल रे दिन माता बिरमाणी रे भाया। राखी रे बने वाली लाज। ओ भाई, साले पांचम परचो देवियो रे भाया। चेत नीवण रो मासे। ओ भाई, चांदणी सातम को खंड होवियो रे भाया। वार के जय रविवार। ओ भाई, लादू भगता री गाई वारता रे भाया। मंडिये या खाड़े बेगुड़ा रे। ओ भाई, गुरु हुक्मे गिरे वे तेरे भाया। धर्माराम लाल जस गाए। ओ भाई, गुरु हुक्मे गिरे वेण तेरे भाया। धर्माराम लाल जस गाए। बोलो बिरमाणी मैया की जय हो। भेरूनाथ की जय हो। करणी मैया की जय हो। स्वरूपरा धाम की जय हो। महानाम राज रा लेवो, वा नाम हेंकारा भरे जका ने, बैठी राम सभा ने, जुगो जुग जियो थे। आठ पोर सूं जीव पाछी आवगी, हुवे है जय जयकार। अरे चौधरी जार के लादू भगत सुबह बोलिया। अरे अब गांव सरूपरो सरूप बसाया, क्योंकि भगत ने खंड उड़ो अर पाछो जे बोले बी टेम पहलपुर जवाब निकल जे, वो हमेशा हासो होया करे। जणा के मिंदर के रे जो बाबू जाटा पूठ में बधे थारी बेल। अरे मिंदर के आगे बस गया तो खप्पर भरेला सींतल की काली माँ। मेरे पूठ में बरसो, अरे बधो फूल्यो मेरी धाम सूं। आगे पछे हूँ तो खप्पर भरने का ही है। अती बात के लादू भगत जय जयकारा लगाई है रे, जय जयकारा गूंजण लागी। सोने चांदी का छतर मिंदर के मांय और नारेला गोटी के लाग्यो है। साल पांचम में लादू भगत खंड करियो, साल पांचम में मां भगवंती परचो दियो। पांचों साल चैत को महीनो, तिथि चांदनी, सातम सातवों नोरतो चैत को। अर बींदनी खंडो और बींदनी माता जी की धाम पर जागरण लागणो नोरता में स्टार्ट हो गयो। अब के चांदनी सातम को खंड हुयो भाया, वार के जे रविवार। अर लादू भगता की गाय वारता मंडी है काड़े बेगो आई। दिन लादू लाल रतन दिन मां बिरमाणी राखी म्हारे बाने वाली लाज। है गुरु हुक्मे की बीनती भाया, धर्माराम लाल जस गाई। बोलिए जगदम्बे बिरमाणी मैया की जय हो। भेरूनाथ की जय हो।